आ गया, आ गया। नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ ते में तुं'दे कन्नै शमी दमीर। अज्ज बड्डा ध्याड़ा बसंत पंचमी दा, जिसी हर्षोल्लास कन्नै पूरे भारत बिच मनाया जा करदा। ते अज्ज असें सोचेआ की निं पंजाब च आए दे चंडीगढ़ च लोक किन्नी खुशी कन्नै इसी दिन गी मना करदे न ते बसंत दे कपड़े पाए दे ते बसंत दा अज्ज खाना खंदे ते पतंगां उड़ा करदे न ते बड़ी खुशी हर्षोल्लास कन्नै इसी दिन गी मनाया जे। पिच्छे मेरे तुस इक तक दिक्खा करदे ओ कि लोकें किन्ने शैल तरीके कन्नै, दिक्खो, बसंत दा जेह्ड़ा, ओह् साढ़ा ध्याड़ा, उसी मनाने ताईं अपने जेह्ड़े वस्त्र न, उ'नें बसंत दे रूप च पाए दे न ते कन्नै खाना बी एह् अज्ज दा दिन पीले पीले चौल, जिसी अस पलाऽ आखने आं, उसी बड़े तरीके कन्नै पीले चौल बनाइयै खंदे न, बड़े हर्षोल्लास कन्नै। केईं कढ़ी चौल खुशी कन्नै खंदे न। ते अस पुच्छने आं, सर, केह् नांऽ थुआढ़ा जी? विकास चड्ढा। विकास जी, अज्ज दे दिन तुसें की खास तौर पर एह्कड़े कपड़े पाए? ਅੱਜ ਬਸੰਤ ਪੰਚਮੀ ਹੈ ਜੀ। ਅਸੀਂ ਸਨਾਤਨੀ ਧਰਮ ਹੈ ਕਿ ਹਿੰਦੂ ਧਰਮ 'ਚ ਪੈਦਾ ਹੋਏ, ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਤਿਉਹਾਰ ਹੈ। ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਬੜੇ ਪਿਆਰ ਖੁਸ਼ੀ ਨਾਲ ਮਨਾਉਂਦੇ, ਹਰਸ਼ੋલ્ਲਾਸ ਨਾਲ ਮਨਾਉਂਦੇ। ਸਾਡੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਪਤੰਗਬਾਜ਼ੀ ਕਰਦੇ ਹੈਗੇ ਤੇ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਅਸੀਂ ਪੀਲੇ ਬਸਤਰ ਪਹਿਨਦੇ ਹਾਂ ਤੇ ਪੀਲਾ ਖਾਣਾ ਖੁਣਾ ਆਪਣੀ ਤਰਫੋਂ ਕੜੀ ਚੌਲ ਹੋ ਗਿਆ, ਪੀਲਾ ਬਸਤਰ, ਪੀਲੀ ਮਿਠਾਈ, ਪੀਲੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਹਾਂ। क्या बात ऐ। अज्ज दे ध्याड़े इस करियै मनाया जंदा ऐ, हकीकत राय हुंदा अज्ज दा दिन जन्मदिन होआ हा ते लोक बड़ी खुशियै कन्नै इस दिन गी मनांदे न ते पूरे भारत बिच की जे नमीं आगमन होंदा, जि'यां रितु बदलदी ऐ, अज्जा दे ध्याड़े रितु बदलदी ऐ ते इस करियै एह् ध्याड़ा बड़े हर्षोल्लास कन्नै मनाया जंदा ते सारे भारत बिच दे कन्नै कन्नै जम्मू कश्मीर दे कन्नै कन्नै पंजाब च, जित्थै अस अज्ज चंडीगढ़ आं, चंडीगढ़ च एह् ध्याड़ा जेह्ड़ा बड़े गै हर्षोल्लास और खुशी कन्नै मनाया जा करदा ऐ। जेकर कोई होर नई तस्वीर जां नई खबर मिलदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।